हाय, जय जोहार, सुप्रभात, गुड मॉर्निंग दोस्तों। मैं आ रहे हूँ मॉर्निंग वॉक करे ला। एकदम बरसे के चालू हो गए हे, ठंड के शुरुआत होत हे, मतलब अब। ठीक है, बाय, रखथन, जय जोहार। जय जोहार संगवारी हो, आज मैं जात हूँ धान लुए ले। देखो हंसिया पकड़ के, वो का है, थोड़ा सा बचे है ना, वो लूना है, इस कारण से जात हन। चलो संगवारी हो, खेत में पहुँचथों, ओकर बाद मिलथों, बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। हो, मैं पहुँच गया खेत में, देखो थोड़ा सा बचे है लुए के, ओकर बाद उरका के वो तरफ जाना है। एक का है, एकदम लास्ट में पड़ जाथे, मैं हार्वेस्टर नहीं घुसे, नहीं ते हार्वेस्टर में लुआते। एक ठन ए तरफ हो जाथे 18 बाट, 18 बाट कथन एला। ए तरफ 18 जाथे ना, वही कारण से 18 बाट कथन। ए साल एमे भी धान बोही, ये देखो, ए तरफ नवा बोर खना है चाचा यहाँ। ए साल एमे भी धान बोना है। का बोलथे? मोर बाप का बोलथे? ये तो पेट भर जाही, का बोलथे? चलो संगवारी हो, लुबो, ओकर बाद मिलथूँ आप मन के साथ, बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। चलो संगवारी हो, मैं जात हूँ अब घर। ये देखो, पूरा गे लुआई ये तरफ के, जात हन घर। हाय बोल दो, कुछ बोल दो। हाय। कतिक बचा हो? कैसे नहीं बोलो, कतिक बचा हो? काकर में आहो? चलो ठीक है संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। जय जोहार संगवारी हो। चलो मैं आज ट्रैक्टर में डीजल डालत हूँ। हमार खेत में लग गए बोलत रहिस हार्वेस्टर, मोर बाबू फोन लगा रहिस हे। देखो हमार ट्रैक्टर और ये पास है डीजल, डीजल ला डालहूँ संगवारी हो, ओकर बाद लेगहूँ खेत में ट्रैक्टर ला। ए तरफ हमार धान गंजाए हे, ये हरे हमर कोठार। चलो संगवारी हो, मिलथों मैं हा डीजल डाले के बाद हमर ट्रैक्टर में खेत तरफ मिलहूँ। ठीक है संगवारी, डाल डरे हूँ डीजल, अब एला रख देथों यहाँ डीजल डब्बा ला झोपड़ी में। यहाँ सोए बर आथे मोर बाबूजी ह, काबर कि यहाँ धान वान गंजाए हे संगवारी हो, वही कारण से सोए बर आथे। चलो संगवारी हो, मैं लेगथों ट्रैक्टर ला खेत तरफ। हार्वेस्टर लग गए बोलत रहिस हे बाबू ह, जल्दी ला करके जैक वेक ला फंसा देथों, ओकर बाद जाथों खेत तरफ। खेत तरफ जाए के बाद मिलहूँ संगवारी हो।